यो टुच्चा लंबरदार सै, यो टुच्चा लंबरदार सै, टुच्चा लंबरदार सै, यो टुच्चा लंबरदार सै। हरफों का पड़ा हुआ अर पट्टे का खिलार सै, हरफों का यो पड़ा हुआ अर पट्टे का खिलार सै। टुच्चा लंबरदार सै, यो टुच्चा लंबरदार सै, टुच्चा लंबरदार सै, यो टुच्चा लंबरदार सै। यो केस भी बहुत बड्डा है और यो मामला भी घणा ए गंभीर है, पर वो आदमी कौण है, मेरे यो समझ में नहीं आ रहा। कुछ तै जुगत लगाणी पड़ेगी। मैडम जी, मैं लुट गई, बर्बाद होगी मैडम जी। लुट गई? बर्बाद होगी? हाँ। कित्ता होगी? ठीक ठाक दिखे सै? मेरे गेल बहुत गलत हो गया मैडम जी। के गलत हो गया? मैं प्रेग्नेंट होगी। प्रेग्नेंट होगी? मुबारक हो, ये तो बहुत खुशी की बात है। घर में नन्ना मुन्ना आने वाला है, ढोल बजेंगे, मिठाई बटेंगी, क्यों दुखी हो रही सै? मैडम जी, ढोल ना बाजे, जूत बाजेगा। क्यों? आपने बेरा कोनी, मेरे आदमी ने मरे कितने साल हो गए। तै के दिक्कत होगी? हे भगवान, आपके समझ नहीं आई? ओ, बिना आदमी के तू प्रेग्नेंट क्यूकर हो सके? अच्छा, अच्छा, समस्या या है। फेर उमें भी तेरी गलती होगी, मेरा पागल बना रही। मेरी कोई गलती नहीं है मैडम जी, मेरी गेल तो हादसा हो गया। हादसा हो गया? हादसा किसने कर दिया तेरी गैल्या? नंबरदार के भूत ने। नंबरदार के भूत ने? हाँ। तेरा दिमाग खराब है के? तन्ने और कोई ना मिला सुबह सुबह पागल बनाण ने? आ गई आड़े थाने में तू पागल बनाण हमने। ओए होए। मैडम जी, नू धमकाए तै काम ना चाले। मैं आई हूँ ने तो रिपोर्ट लिखवा के जाऊंगी। ना तै? देखो मैडम जी, म्हारे कानून के हिसाब तै कोई आदमी लापता हो जाए और उसकी लाश ना मिले, अच्छा। तो 7 साल तक कानून की नजर में वो जिंदा रहे और जिंदा आदमी पे केस हो सके, तो आपने मेरी रिपोर्ट लिखनी पड़ेगी। घणा कानून मत सिखाओ मने। ना आया होगा तो मन्ने ही सिखाना पड़ेगा। ट्यूशन सेंटर खोल ले। अड़े म्हारी चौकी में कोई 10वीं पास सै, कोई 9वीं फेल सै, कोई चाचा की जगह, कोई ताऊ की जगह भर्ती हो रहा है। मैडम जी, मैं पहला ही परेशान हूँ, क्यों दुखी करो? रिपोर्ट लिख दो, आप भी फ्री और मैं भी फ्री। देख चिड़िया, रिपोर्ट तो तेरी लिख दूंगी, पर यो थोड़ा गंभीर मामला है और इसमें लागेगा खर्चा। खर्चा कर दे, कुछ जुगत भिड़ा दूंगी। मैडम जी, रुपये पीछे तो कोना मेरे धोरे, आप किमे और ले लो। किसे और मेल की मान रही है के बावली? ना ना मैडम जी, मेरा वो मतलब ना था। फिर के मतलब सै? मैं दूध का काम करूँ हूँ, तो दूध, सीत, लासी, दही, मक्खन, मावा, जो आपको हो। ओहो, जब इतना यो काम करे, फिर तो तेरे धोरे भतेरे रुपये होंगे। मैडम जी, इबे महीना खत्म ना होया है ना, तो रुपये हिसाब पे आओगे। गोल्ड चलेगा? ला दिखा, के ले रही है? असली तो है? किसी बात कर रहे हो? मेरी माँ ने मेरे ब्याह में दिए थे ये कड़े। पर चिड़िया, या तो देख लूंगी मैं, असली नकली तो। फिर तू न्यू बता, लंबरदार तन्ने प्रेग्नेंट क्यूकर कर सके? मरा होड़ा आदमी यो काम नहीं कर सकता। ओए, तू आड़े के करे? मैडम जी, मोटरसाइकिल खराब हो गई, उसमें पेट्रोल खत्म हो गया, चैन टूट गई, मेरा हाल देखो। उन्हें ठाए के मिस्त्री ने छोड़ के आया सूं। तेरे जिसा सांडू पे बैठेगा तो का गोबर ही निकलेगा, तन्ने ही तोड़ी है वा। ठीक है जी। खड़ा हो जा 2 मिनट शांति तै। हाँ बता चिड़िया। न्यू नहीं बेरा कितना सीरियस डिस्कशन चाल रहा। हाँ, लंबरदार ने प्रेग्नेंट कर दी या नू कवे है। नंबरदार ने? हाँ। ना, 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 ना। तो? मैंने जो रिकॉर्ड जो अपने है ना, हाँ। नसबंदी वाला रिकॉर्ड, हाँ। वो चेक किया था। तो? उसमें नंबरदार ने नसबंदी करवा रखी सै। हैं? 1500 रुपया और वो मोबाइल है ना जो हाथ में लेके घूम रहा है, उसी से मिला है। जागे, यो क्यूकर हो सके है? उसने तो गोद लेण आली स्कीम चला रखी है। वो किसे की रिपोर्ट आ रही है अक भाई मेरी बहू ने गोद ले है वो। मैडम जी, आप इब भी टुच्चे ने नहीं समझे। रे वो बहुत शातिर आदमी सै। वो नसबंदी किसी और की करा गया और रुपये और मोबाइल खुद ले गया। हैं? हाँ। अच्छा, तू ठीक कह है चिड़िया। यो मामला तो जागे वाकई में गंभीर है। वो काट गया म्हारा फद्दू। पैसे के पैसे ले गया, फोन का फोन ले गया, नसबंदी किसी और की करा दी। और मैं प्रेग्नेंट कर दी। वो टुच्चा है टुच्चा, कर सके वो या काम? एक काम कर चिड़िया, तू तो जा, मैं देखूं के हो सके है। तेरी जरूरत पड़ेगी तो तन्ने मैं बुला लूंगी। ठीक सै मैडम जी। न्यू क्यूकर? कुछ ना है, काम पे ध्यान दे। मन्नै चाबी दे दो। चाबी मेरे कन कोनी। अर वो कुछ पैसा दे दो। मेरा खून पी गए, 2 रुपये कमावते नी। चल जा, इबे इतने ही है। सारा दिन रुपये दे दो, रुपये दे दो, 2 रुपये का काम नहीं। अरे काई होयो? नंबरदार, दर्द हो रहा है। ज्यादा है? घणा ज्यादा है। आप एक काम कर दो ना, आप तो झाड़ा झूड़ा लगाओ, कोई पुड़िया पाड़िया हो तो मन्ने भी दे दो, दर्द ठीक हो जा तो। इयां कर, जा, माँ को वो झोलो उठा र ल्या। झोलो? आ, बैठ, अठे नीचे बैठ। आ, नीचे बैठ। इयां कर, खड़े हो। रुक, रुक। अरे रुक। आ ले भभूत, आ खा लिए, तेरे आराम पड़ जी। कालिए। मामे आ गए, मामे। मामे? तेरे मामा अठे कठूं आ गया? हरियाणा में पुलिस आळां ने मामे कहवां हैं। ए ले, झोलो पकड़ अर जार छुप जा, नहीं तो तने फूंफो कहणो कोनी पड़ जी। फूफो? ना, फूफो नहीं कहना इनते। अरे कालिए, कड़े गया? पुलिस आळां ने देख के लुक गया के? अरे काई बात है भाई, म्हारूं बात करो। तू कौन भाई? मैं टेकचंद रो भाई फेकचंद। फेकचंद? हाँ भाई फेकचंद, न्यू बता, तेरा भाई टेकचंद क्यूकर मरया थूक लगा के? थूक लगा के? कालियो तो कियो तीन चार लोग आए यार, बिन ओह नो! मार के ले गया। थूक लगा के कियां मरियो? एक बात बताओ, ओ काम तो पुलिस वाळां रो है, ओ म्हारो काम है के? थे पतो लगाओ, कियां मरियो, कौन मारियो? हम तो भाई फेकचंद तेरे नंबरदार के कातिल का पता ढूंढते ढूंढते थक लिए। हाँ, थारी शकल नू इयां लाग्योड़ो है। थे काम करो, थे अठे बैठो, मैं थाने एक योग सिखाऊं, पीऊं थम ठीक हो जी, शरीर अच्छो रह जी। आओ, आओ, बैठो, बैठो, अठे बैठो। अरे, ई पे नहीं, नीचे बैठो, नीचे। नीचे बैठा? नीचे अठे बैठो, आलती पालती मार बैठो। आ बात। और अब एक नाक बंद करो, आंख बंद, दोनों आंखें बंद। जब तक मैं नहीं कहूं, आंख खुलनी नहीं चाहिए। ओह नो! के है फेकचंद यो? ओ योग है, थारी सारी तकलीफ दूर हो जी। और मैं ई में झाड़ू लगा देऊंलो, लंबरदार रो कातिल भी मिल जी और थारो प्रमोशन भी हो जाई। करो। यूं खींचो और दूसरी नाक नू छोड़ो। आंख्यां बंद, आंख कोनी खोलणी। लगे रहो, लगे रहो। हाँ, अच्छो है। बिल्कुल आंख्यां खोलणी कोनी भाई। हाँ, लग्यो रे, लग्यो रे। हाँ, काई अच्छो महसूस हो रहो है। हाँ, ओ योग है, करो, करो। हाँ, अब आंख्यां खोलो आराम। किसो महसूस होयो? गुरुजी, बहुत अच्छा। हाँ। जागे, शरीर कति हल्का हल्का हो गया थूक लगा के। बहुत ज्यादा फर्क है। हाँ, हल्का लग गया नी? सारी टेंशन दूर होगी। अब इयां करो, एड़ियां ने थूक लगाओ, रपटो अठूं, दौड़ जाओ। रपटो? जाओ। बढ़िया महसूस हो रह्यो नी? हाँ, सब ठीक हो जी। ठीक है गुरुजी। आ देख्यो फेक चंद्रा झाड़ा रो कमाल। गए मामे। एकर बैठ। साला ने योग सिखायो। ओह नो! ए देख, अपणा हाथ री सफाई देखी? हाँ, देख लिया। पुलिसिया री जेब काट ली। ए, पाछा दे। तेरे लक्ष्मी झिले कोनी। ओहो, आप आप ला लो, हैं? पैग मारे कई दिन हो गए नंबरदार, आप तै सिवा मन्ने किते पैग नहीं मारिया है। ए, पीछे आ गया। अर तू जा, भैरू जी रो प्रसाद ले रहा, भोग चढ़ावां अर दोनों जणा। बहुत दिन हो गए रे कालिया, इयां कदे नाचा कोनी। ए, दारू पीर नाचां। ले बेटा, इयां कर, एक अपणी बोतल ल्यार, कईं खाण ने ल्यार दौड़ जा। और मैं एकर ना चिड़िया ने देख रहा हूँ। मैं जब तक चिड़िया ने देखूं कोनी, म्हारा हूँ रह्यो कोनी जाए। तू एक काम करिए नंबरदार, तू फंस ना जाइए। अरे कौन पहचानेगा, ना पुलिस पहचाने ना कोई और। एक काम करिए कालिए, किसी ने भी ओ पतो नहीं लागणो चाहिए कि वो टेकचंद और फेकचंद एक ही है। ना, आपने विश्वास है ना मेरे पे? मन्ने पूरा विश्वास है। फिर डर। हाथ फू। चल। 2 घंटे हो गए, इब ताईं आ नहीं लिए हैं। कोई काम टाइम ते नहीं करते। आ गए तुम? बड़ी जल्दी आ गए। कुछ बेरा पाट्या? बहुत बेरा पाटा। के बेरा पाट गया, मन्ने भी बता दे। नीचे बैठ, आलती पालती मार के। हैं? ओहो, बैठो ना मैडम जी, थूक लगा के। थारा दिमाग खराब तो ना हो रहा है? आप बैठो तो सही, एक बार बैठो। बैठ गई। आंखें बंद करो। इब आंख भी बंद करनी पड़ेगी? आंखें बंद करो और लंबी सांस लो। यो के मतलब है? अब लंबी सांस लो, लंबी सांस लो और फिर छोड़ो। यो के ड्रामा है? ध्यान, अंतर ध्यान। जो काम करण गए थे वो तो करा नी, आगे अड़े योगी बन के। लाग्गे मन्ने यो केस अपने हाथ में लेना पड़ेगा। मैडम, आपके हाथ में सै जो किमे सै, थूक लगा के क्यों जागे? फालतू बोल्या ना, लॉकअप में गेर दूंगी। मैडम, आप इस चौकी की मालकिन सो, आप किते भी डाल सको सो थूक लगा के। चुप, कोई काम ठीक से नहीं करते, बदतमीज। जागे? हाँ सजना। आया मजा थूक लगा के? बिना थूक लगाए आ गया। वाह भाई, कमाल है। बैठ। जुत्ती जोधपुरी देवै लुक एंडी पूरी, आवे बोरे आले दर्जी डिजाइन करे सै। एक हाथ के मां कड़ा, एक हाथ में घड़ी, देख गुज्जी आली खेसी रे तारीफां की झड़ी। रे यो काला काला माल रे तू खाना छोड़ दे। चिड़िया, ए चिड़िया, हाँ? ए चिड़िया, चिड़िया, हाँ? ए कठे गई चिड़िया? ए ची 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 चिड़िया। ओ! मर तो नहीं गया ना, जीवत तो सै। ओ, अरे ओ। ओह नो! अरे सच्चे मर गया के? हे राम, जल्दी से ल्याऊं, तो सच्ची मर गया। यो टुच्चा लंबरदार सै, यो टुच्चा लंबरदार सै, टुच्चा लंबरदार सै, यो टुच्चा लंबरदार सै।